केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः वसुधराय नमः श्रीधराय नमः शेषाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकृष्णाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः दक्षोत्तमाय नमः देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः ओम भू ओम भुवः ओम सुवः ओम महः ओम जनात् ओम तपः ओम सत्यम ओम सत्यस्वरे एन्नं भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरसो ब्रह्मा भूर्भुवस्वरं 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 विश्वमयमूर्तिर्न विभूति तोट्टुंडि राममंदिरे गृहे प्रथमपादे जम्बोद्वीपे प्रथमवर्षे प्रथमखण्डे मेरुदक्षिणारे यजमानस्य भवति श्री यल्लम्मदेवता क्षेत्रे यल्लम्मदेवता सन्निधौ अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके चान्द्रमाणस्य प्रभुवादि विश्ववत्सराणां मध्ये श्री देवता प्रीत्यर्थं पराभवनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु वैशाखमासे कृष्णपक्षे पाड्यमिदौ वासरः वासस्तु पाड्यमिदौ वासरः वासस्तु स्थिरवासरान्वितायां शुभनक्षत्रा शुभयोगा सुवर्णायं गुण सकलविशेषेण विशिष्टायां शुभयतौ अस्य यजमान्योगी यजमानस्य श्रियाल गोत्रोद्भवस्य यजमानस्य नामधेयस्य महेश्वर रेड्डी नामधेयस्य लक्ष्मीकुमारम्मा नामधेयस्य स्वयंकृता नामधेयस्य वेंडिरेकुल गोत्रोद्भवस्य सूर्यप्रकाश रेड्डी नामधेयस्य समन्वया नामधेयस्य अश्विका नामधेयस्य रामसुब्बम्मा नामधेयस्य అనసూయమ్మ नामधेयस्य लक्ष्मीदेवी नामधेयस्य अखिलेश्वर रेड्डी अखिलेश्वर रेड्डी नामधेयस्य प्रसन्ना नामधेयस्य मोक्षांकित रेड्डी नामधेयस्य विश्वनाथ रेड्डी नामधेयस्य मनोहर रेड्डी नामधेयस्य चिन्नंग रेड्डी नामधेयस्य रमादेवी नामधेयस्य अरुण कुमार नामधेयस्य सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य विजय वीर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं सकल ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं मनो वांछा फल सिद्ध्यर्थं भगवती श्री यल्लम्म देवता संपूर्ण अनुग्रह फल प्रसाद सिद्ध्यर्थं षोडश उपचार पंचामृत अभिषेक सहित शुद्धोदक स्नान सहित पूजांच करिष्ये చెప్పినప్పుడు ఆ పూల అష్టావధి భవతి సహస్రాక్షర భవతి శ్రీ యల్లమ్మ దేవతాయ నమో నమః ధ్యాయామి పాదాల దగ్గర పెట్టండి ఆ పూలు ధ్యాయామి ధ్యానం సమర్పయామి ఆ తాకి నమస్కారం చేసుకోండి ఆవాహయామి ఓం అసురితే పునఃస్వాసిత్యో పునఃప్రాణ వినమో దేవం యోగపశ్యేమ సూర్యముఖ్యంతాం హృదయమృదయాన సృష్టి మృదం వై ప్రాణామృతమాప ప్రాణాని వాయుదాస్థాన యల్లమ్మ దేవతాయ నమో నమః స్థిర ఆసనం సమర్పయామి ఆ చెంబులో నీళ్ళు పెట్టుకుని దాంట్లో పశువుకు బొట్టు పెట్టండి కలశం గంధపుష్పాక్షతైర్భ్యశ్చ కుంకుమాదికం దృష్ట్వా కుంకుమస్యోపరి ఒక పువ్వు దాంట్లోకి ఒక పసుపు దాంట్లోకి ఆ చెంబ ఆ దిమ్మ మీద పెట్టండి పీఠం మీద పెట్టండి ओम कलशमुखे विष्णु ब्रह्म मध्यमातुनास्ता उक्षौसागरा सर्वे तद्धीपावसुंदरा ऋग्वेदुर्वेदा सामवेदोक्तरुणः अंगैस्थिता सर्वे रजाम्बुसमास्ता आकलसे सुधावते पवित्रे उद्धे आपवायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणापः आपपशव आपो नमा पुपडपो विरडापस्वरडाप चिन्तांस्यापो ज्योतिगुस्याप अत्यमा सर्वादेवता आपो भूर्भुवस्वरापों कलसे हस्तं निधाय చేయండి ఇచ్చం ఉంచండి చెంబుతో ఉంచండి
गंगाजलं समानीतं सुगन्धं च गन्धं पाद्यं गृहाणो देवी तीर्थवादयाकरि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं सत्यरूपा सदाचारी सत्यमप्रायिणी अत्यासवृक्षायै यल्लम्मदेवतायै नमो नमः अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं गंगा यमुना सरस्वती सर्वतीर्थदेवताय नमो नमः आचमनीयं समर्पयामि इति स्नानं निर्वचितमि। ओम आपो इष्टाम योगहास्तान ऊर्जे दातना महेरणाच्ये योगस्युतमनुष्यवादी जनः उषदीर्यो मातरः अस्मारङ्गमा मावो सक्षानुदा आपो जनिता जनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानस्योपरि यच्छम्योरावृणीमहे गातुं विज्ञाय गातुं विजपते देवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुपेषितं तन्नो अस्तु द्विपदे हिरण्यवर्णां मरणीं सुवर्णस्यां चन्द्रां मन्मयुष्ठिजातवेदो ममावः तां मा आवहजातवेदो लक्ष्मीं मनुगामिनीं यस्यां हिरण्यं जेयं कामस्त्वं पुरुषानहं तां चन्द्रां प्रवासां सद्दुरन्तीं श्रियं लोके देवयामि यस्य कृतो भूत्वा योधा आद्यासनं श्रेयः पञ्चसञ्चा श्रीकां स्ववृष्टियम् ओम आप्याय सुसमेते स्ववृष्टियम् वासने क्षीरेणाष्टपयामि मौदीश्वरे यल्लम्मदेवताय नमो नमः सद्योजातुनमोन्मनाय नमः गौरेभ्यो गौरवेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु ध्रुवेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो यल्लं प्रचोदयात् वदे क्षीरस्नानं समर्पयामि क्षीरस्नानान्तरमध्ये ओम आप्याय समेते सौरुष्यं वासने क्षीरेणाष्टपयामि क्षीरस्नानान्तरमध्ये भवती देवता प्रीत्यर्थं देवताय इति स्नानं తర్వాత పెరిగి ओम आप्याय समेते सौरुष्यं वासने क्षीरेणाष्टपयामि ओम तक्षम्योरावृणीमहे गातुं विज्ञाय गातुं विजपते देवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुपेषितं तन्नो अस्तु द्विपदे